अरे गाय भैंस का चारा में प्रशासन के मुंह बोरल बा। गाय भैंस का चारा में प्रशासन के मुंह बोरल बा। अरमान रखल बा चैली पे करजवा डाहल खोरल बा। अरे का बा बिहार में का बा? सफाई कर्मी नर्स नाही ई कैसन अस्पताल बा। सफाई कर्मी नर्स नाही ई कैसन अस्पताल बा। दवाई बीरो खातिर भैया झेले के बड़ी बवाल बा। अरे का बा बिहार में का बा? स्ट्रेचर वेंटिलेटर अरे नाही एम्बुलेंस हो। स्ट्रेचर वेंटिलेटर अरे नाही एम्बुलेंस हो। अरे साफ करे के कहेला मोर चश्मा के लेंस हो। काबा बिहार में काबा? ए बबुआ बतावा तनी, रुका रुका समझावा तनी बिहार में काबा। अरे बात तो बड़का बड़का धरातल पर कुछ लौके ना। बात तो बड़का बड़का बाधा रातल पर कुछ लौके ना। करे धरे के कुछ ना झूठाई नेताजी भौकेला। काबा बिहार में काबा? अरे चरण धोवेला बाहुबली के सभय बतिया जानेला। चरण धोवेला बाहुबली के सभय बतिया जानेला। कट्टा वाले बाबा जी के आरती उतारेला। काबा बिहार में काबा? जनता लुटती तो लूटे पर सत्ता नाही छूटे। जनता लुटती तो लूटे पर सत्ता नाही छूटे। अरे कुर्सी इनकर दे हा, अरे कुर्सी इनकर दे हा, गद्दी में बसल परान बा। अरे काबा बिहार में काबा? रंगबाजी बा, रंगदारी बा, गारी बा, मार बा।